नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त घोटकी में खबर ॾींदा आल पाकिस्तान घुञियो इत्तेहाद जो चेयरमैन सजाद अली घुञियो ॻोठ ताज महमद घुञियो में पहुतो, जिते सरहद जे ॻोठ ताज महमद घुञियो में घुञिया इत्तेहाद जी बाडी चूंडी वई, जंहिंमें सदर अब्दुल वाहिद घुञियो, सीनियर नायब सदर आशिक अली घुञियो, नायब सदर बशीर अहमद घुञियो, जनरल सेक्रेटरी जावेद अली घुञियो के पिण हलफ खणायो वियो। उन मौके ते खिताब कंदे चेयरमैन सजाद अली घुञियो जो चवणु हो त असांजी घुञिया क़ौम पूरे पाकिस्तान जे हर सूबे जे कुंड कुड़च में रहे थी, जंहिंखे हिकु प्लेटफॉर्म ते गॾु करणो आहे। हिन चयो त पढ़ियल लिखियल नौजवाननि खे सुठियूं नौकरियूं ऐं कारोबार कराइण में भरपूर साथ ॾिनो वेंदो। इत्तेहाद जे चेयरमैन पंहिंजी बिरादरी जे माण्हुनि खे हिदायत कई त घुञियो बिरादरी खे घुर्जे त ग़रीब बेसहारा औरतुनि जो वधि में वधि ख़्यालु रखनि ऐं हर ॾुख सुख में इन जो साथ ॾियनि। हिन चयो त सिंध जे मुख़्तलिफ़ शहर जो दौरो करण खां पोइ घुञियो इत्तेहाद जो पूरे पाकिस्तान जो हिकु वॾो प्रोग्राम सॾायो वेंदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।